प्रोटेस्ट होआ दा, टोल प्लाजा दे खिलाफ प्रोटेस्ट होआ दा, ते कन्नै युवा राजपूत दे जेह्ड़े सदस्यां गी गिरफ्तार कीते गेआ ऐ, उन्हां गी बी छोड़ने दा जो है इत्थै डिमांड होआ दी। तुस जि'यां कि युवा राजपूत सभा दे जेह्ड़े सदस्यां गी फड़े दा ऐ, तुस एह् बी डिमांड चुक्की दी ऐ कि उन्हां गी छड्डेआ जाए। तुस टोल प्लाजा पर केह् आखना चाहगे? दिक्खो, टोल, जब रोड नहीं है ते टोल कि'यां होना? टोल किस चीज दा दिया जंदा? रोड दा दिया जंदा। तुसें पता, कठुए कोला लेइयै पूरे जम्मू कश्मीर च रोड दे कम्म लग्गे दे, ते केह्दा टोल देना उत्थै? किस चीज दा टोल देना? तुस केह् आखदे कि जि'यां कि रोड उत्थै नेईं ऐ ते टोल फिर बी वसूला जा दा ऐ, एह् गलत होआ दा लोकें? अजें हालांकि बीजेपी बी आखा दी कि टोल उत्थूं चुक्केआ जाए। दिक्खिए, सारे आखा दे, बीजेपी आखा दी, कांग्रेस आखा दी, सारे आखा दे, लेकिन एलजी साहब कोह्दी सुना दे न? जेह्ड़े एडवाइजर लाए दे न, कोई कम से कम इक जम्मू कश्मीर दा एडवाइजर गै लाई ओड़ो, जेह्ड़ा जम्मू दे गल्ल ते सनाएगा। पिच्छे कुछ 6 म्हीने साल पैह्ले इत्थै अपने इक दिन शामी अपना अमित शाह साहब आए दे हे ते एलजी साहब आए दे हे बॉर्डर दिक्खन। इत्थै मिगी सनाओ कि केह्ड़ा कोई, तूं 47 पर केह्ड़ा गोले पे न इत्थै? इसी दस्सो, तुस अज्ज इक प्रोटेस्ट रैली कड्ढी दी, तुस कुत्थै जाने दा तुं'दा प्लान हा? दिक्खो, एडमिनिस्ट्रेशन कन्नै सारे ओह् करा दे न, पुलिस कन्नै करा दे न, ठीक ऐ, पिच्छें उ'नें रोकने वास्तै आखेआ, रुका दे न लोक, कोई इशू नेईं। हां, ते तुं'दी हून मंग केह् ऐ कि युवा राजपूत सभा जि'यां लग्गा दी ऐ कि जि'यां हून स्मार्ट मीटर बी लग्गा दे न जां प्रॉपर्टी टैक्स दी बी गल्ल होआ दी, तुसें लगदा ऐ कि जम्मू दे हितै कन्नै जेह्ड़े लोक डोगरी जिसलै संघर्ष करनगे, जिसलै अग्गें आनगे, किन्ने लग्गी जाएगा? जनता दी गै गल्ल सुननी ऐ ना। अगर सारे आखा दे न, दिल्ली तगर गल्ल पुज्जा दी ऐ कि म्हाराज नेईं होना चाहिदा, फिर गवर्नर साहब सुना दे कोह्दे न? कोह्दी सुना दे न ओह्? जेह्ड़े एडवाइजर लाए दे न उ'नें बाह्रों, कम से कम कोई एडवाइजर गै लाओ जम्मू दा। तमाम पार्टियां कट्ठियां होई चुक्कियां इस इशू पर, ते हून सुनवाई होनी चाहिदी। बिल्कुल होनी चाहिदी सुनवाई, क्यों नहीं होनी चाहिदी? उ'नें पैह्लें जेह्ड़े अरेस्ट कीते न, उ'नें छड्डना चाहिदा, उं'दे पर जेह्ड़ी एफआईआर लाई दित्ती, उसी डिसमिस करना चाहिदा। ओह् अगले कोई उं'दी केह् डिमांड ऐ? उ'नें कदूं जाना बेचारे, रोज जाना उ'नें टोल उत्थै रोज जाना? कोह्दी डिमांड करै? डोगरें दी गल्ल करै ओह्। किन्ना नजायज होआ दा जेह्ड़ा टोल पैसे ले करदे लोकां गी उत्थूं, अजें रोड उत्थूं खराब होआ दा। बिल्कुल, बिल्कुल पैसे लै दे। अगर रोड खराब न, किस चीज दे पैसे कैसे देने म्हाराज? करो ना, एनएचएआई कन्नै करो जां जि'नें टैंडर दित्ते उं'दे कन्नै गल्ल करो, जित्थै नेगोशिएट होंदी करो, किस गल्ल दा टोल देना? तुसें रैली कड्ढी दी ही फ्लाइंग मंडाल तो, लेकिन तुहां अग्गें निं जाने दित्ता। नेईं, ठीक ऐ, पुलिस कन्नै कोआपरेशन चला दी ऐ, जिन्ना जिन्ना करनगे उं'दे कन्नै स्हाब कन्नै चलगे, कोई इशू निं ऐ। ते पुलिस कन्नै कोआपरेशन चला दी ऐ ते तुस दिक्खी सकदे ओ कि अज्ज फ्लाइंग मंडाल तो एह् इक प्रोटेस्ट रैली कड्ढा दे ही। जम्मू च एह् प्रोटेस्ट रैलियें दा जेह्ड़ा सिलसिला ऐ ओह् थमा दा नेईं ऐ ते 35 इ'यां प्रोटेस्ट जेह्ड़े कल दिक्खने गी मिले, अज्ज बी मुख्तलिफ इलाकें च अज्ज जि'यां कि अज्ज प्रोटेस्ट होआ करदे न ते इं'दी सब्भै दी मंग इक्कै गै ऐ कि जि'यां कि टोल प्लाजा जो उत्थूं हटाना चाहिदा सरकार गी। उ'नां दा, इं'दा गलाना ऐ कि जिन्नियां गै पार्टियां ने जम्मू दियां, चाहे ओह् बीजेपी, कांग्रेस जां कोई बी पार्टी ऐ, ओह् टोल प्लाजा दे मुद्दे पर इक मत ऐ ते उं'दा एह् सब दा गलाना ऐ कि टोल प्लाजा हटना चाहिदा, लेकिन सरकार की निं मन्ना दी, एह् इ'नेंगी समझ निं आवा दा। ते इं'दा अज्ज एह् जे प्रोटेस्ट हा, एह् अज्ज इ'नेंगी पुज्जना हा रैपर सतवारी, लेकिन एह् नेईं पुज्जी पाए। पुलिस बल पैह्ले गै मौके ते मौजूद हा, उ'नें इ'नेंगी रोकेआ रस्ते च ते इ'नेंगी अग्गें जाने दी अनुमति नेईं दित्ती गेई, ताकि जो स्थिति ऐ ओह् काबू च र'वै। ते पुलिस ने इ'नेंगी इत्थै फ्लाइंग मंडाल चौंक च गै रोकियै इ'नेंगी इत्थै बस्सां च पाइयै हाउस अरेस्ट करी लैते दा ऐ। ते हून कोशिश इ'यै गै ऐ कि जम्मू च जि'यां प्रोटेस्ट कि'यां थमन, एह्दे आस्तै जो ऐ एह् मंग चुक्का दे कि एह्दे ते सरकार गी सोचना चाहिदा, सरकार गी एह् दिक्खना चाहिदा कि कि'यां के जम्मू दे जेह्ड़े लोकां दी एस्पिरेशन ने, जे जम्मू दे लोक केह् चांह्दे ने, ओह् कि'यां पूरा होई सकदा ऐ। ते एह् तमाम गल्लां जेह्ड़ियां ऐ ओह् आखा दे। ते जि'यां कि एह् लोक ने, ग्राएं लोक ने, फ्लाइंग मंडाल ग्रां ऐ, उत्थै लोक इत्थै पुज्जी गेदे ने। हालांकि पुलिस बल जेह्ड़ा काफी संख्या मौजूद हा, इ'नेंगी अग्गें जाने दी अनुमति नेईं दित्ती गेई। फिलहाल अज्ज दी इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन आशू कन्नै मी देओ इजाजत, दिखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, इसलै डिस्ट्रिक्ट जेल कठुआ दे बाह्र पुज्जे दे आं। तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ कि इत्थै कांग्रेस दे दिग्गज नेता तारा चंद होर पुज्जे दे, बड़े सारे हस्तियां जेह्ड़ियां, वरिष्ठ नेता कांग्रेस दे इत्थै पुज्जे दे न। और तुस दिक्खा करदे ओ आक्रोश लगातार बधा करदा ऐ। राजपूत सभा दे सदस्य जेह्ड़े उ'नेंगी जेल च कठुए च कीता गेआ ऐ, लगातार सड़कें पर ऐ कांग्रेस, बाकी बी कम्युनिटियां जेह्ड़ियां ओह् लगातार सड़कें पर न। तुस दिक्खा करदे तारा चंद होर बी विशेष तौर पर अज्ज कठुआ पुज्जे न और आवाज़ इ'नें बी इत्थुआं बुलंद कीती ऐ। इ'नें पुच्छने आं कि केह् दिखदे ओ, किन्ना फैसला ऐ, सरकार इ'नें कदम कैं चुक्का करदी ऐ? जी सर, केह् दिखदे ओ कि देखिए, जे मैं आखना चाहांगा कि सरकार दा एह् बड़ा गलत फैसला ऐ। जी। ऐसी डिक्टेटरशिप नेईं करनी चाहिदी, डिक्टेटराना फैसले नेईं लैने चाहिदे। साढ़ा जेह्ड़ा संविधान इजाजत दिंदा ऐ कि जिस बेल्लै बी अवाम कन्नै, लोकें कन्नै कोई ज्यादती होऐ, जी, जी। ते लोक पुरअमन तरीके कन्नै अपनी आवाज़, अपने मसले उठाई सकदे न, प्रोटेस्ट करी सकदे न, धरना देई सकदे न, और संविधान आखदा ऐ। और बीजेपी ने ते सारी उम्र धरने मुजाहरे गै कीते न, असें तां अंदर नहीं दित्ता उ'नेंगी। लेकिन एह् बेचारे राजपूत युवा सभा दे जेह्ड़े सदस्य न, एह् बी पूरा अमन तरीके कन्नै अपना प्रोटेस्ट करा दे हे। इ'नेंगी बिल्कुल गलत तरीके कन्नै, इलीगल तरीके कन्नै अरेस्ट करी लैता गेआ ऐ। और में समझना कि इ'नेंगी जल्दी कोला जल्दी रिहा करना चाहिदा, क्योंकि पूरे जम्मू दे अंदर अगर तुस दिक्खो ते जगह जगह प्रदर्शन होआ दे न, लोक सड़कें पर आ दे न, और एह् दिन ब दिन ऐसा लग्गा दा ऐ कि बधेगा कम्म और जम्मू दे हालात खराब होङन, जम्मू दा नुकसान होग। लिहाजा एडमिनिस्ट्रेशन गी चाहिदा ऐ कि अपना ओह् फैसला बदलन, जल्दी कोला जल्दी अपना फैसला बदलन और इ'नेंगी रिहा करन और हालात ठीक करने दी कोशिश करन। केह् सरकार ने अड़ियल रवैया कैंह् अपनाए दा, केह् दिक्खा करदे ओ कि हून एह्दा जवाब ते सरकार देई सकदी ऐ, क्योंकि तानाशाह तरीका जेह्ड़ा ऐ, डेमोक्रेसी च साढ़ा मुल्ख जेह्ड़ा ऐ, एह् डेमोक्रेटिक कंट्री ऐ, एह् आज़ाद मुल्ख ऐ, एह्दे च सारें गी हक ऐ। ते ऐसा रवैया जेह्ड़ा ऐ सरकार ने नेईं बनाना चाहिदा, जेह्ड़ा रुख इ'नें अख्तियार कीता ऐ। नरमी बरतनी चाहिदी। अज्ज लोकें गी पैंशनां नेईं मिला दियां, लोकें गी राशन प्रापर नेईं मिला दा, पानी दा कराया, बिजली दा कराया तुस बधांदे जा दे ओ, जेह्ड़ा बोझ लोकें बधदा जा दा ऐ। अज्ज इत्थै माइनिंग दा माफिया तुस दिक्खा दे ओ, शराब दिक्खा दे ओ, बाह्र दे लोक अज्ज आइयै शराब दा कम्म करा दे, ठेकेदारी बाह्र दा लोक आनियै करा दे न। इ'नें जेह्ड़ा 370 तोड़ी, ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा ऐ जमीन और नौकरियें दा जेह्ड़ा हक हा, ओह् बी खत्म करी दित्ता, पूरे देश वास्तै ओपन करी दित्ता, जेह्ड़ा कि साढ़े गरीब लोक हे, महाराजा दा दित्ते दा हक हा कि साढ़े गरीब लोकें दी जमीन जायदाद जेह्ड़ी ऐ उं'दे कोल र'वै, साढ़े पढ़े लिखे नौजवान लोकल जेह्ड़े न उ'नेंगी गै नौकरी मिलै, कोई बाह्र दा आनियै निं करै। ते में इ'यां गै बिजली दे कराए तुस दिक्खा दे ओ, पानी दा कराया दिक्खा दे ओ, दिन ब दिन एह् चीजां बधा दियां। केह् लोकें सनेहा कांग्रेस, कि'यां लोकें में आखगा कि लोकें संगठित होना चाहिदा ऐ और संगठित होइयै पुरअमन तरीके कन्नै अपना संघर्ष करना चाहिदा और सरकार गी चाहिदा कि ओह् नरम रुख अपना, नरम रुख अपनाइयै इ'नें मसलें गी सुलझाने दी कोशिश करै। कांग्रेस कि'यां लोकें गी राहत देग? कांग्रेस पूरे तरीके कन्नै लोकें दे कन्नै हमेशा खड़ी रेही ऐ, अज्ज बी ऐ और अग्गें बी लोकें कन्नै खड़ी रौह्ग। बिल्कुल, तारा चंद होर हे ना, साढ़े कन्नै गल्ल कीती, इ'नें आखेआ कि बिल्कुल तानाशाही सरकार जेह्ड़ी रवैया अपना करदी ऐ। और तस्वीरें में तुसें इक बारी दोबारा दस्सना चाहांग, हजूम तुस दिक्खा करदे ओ कि कांग्रेस दा जेह्ड़ा इसलै डिस्ट्रिक्ट जेल कठुआ दे बाह्र जेह्ड़े कांग्रेस दे कार्यकर्ता पुज्जे दे हे। फिर तुसें सनाई ओड़चै कि इत्थै डिप्टी सीएम जेह्ड़े पूर्व न, ओह् तारा चंद होर बी पुज्जे दे हे, कांग्रेस दे नरेश शर्मा, पंकज डोगरा होर बड़े सारे नेता जेह्ड़े इत्थै पुज्जे दे हे। और लगातार विरोध जेह्ड़ा तुस दिक्खा करदे ओ, सड़कें पर उतरा करदा, नौजवान तबका होए, चाहे कांग्रेस होए, चाहे अज्ज अस सिख संगठनें दी गल्ल करिए, उ'नें बी इ'नेंगी सपोर्ट कीती ऐ। ब्राह्मण सभा दी गल्ल करिए ते ब्राह्मण सभा आह्लें बी इ'नेंगी सपोर्ट कीती ही और इ'नें आखेआ कि इक जैनुअन काज ऐ। और इ'नें बी गलाया कि डोगरें दी आवाज़ गी हमेशा दबाने दी कोशिश कीती गेई ऐ और ओह्दे आस्तै अज्ज सारे कट्ठे होइयै न। तारा चंद होरें आखेआ ऐ कि इस सरकार दे नीतियें दे खिलाफ अगर लड़ना ऐ ते सारें गी कट्ठे होने पौना ऐ। और तुस दिक्खा करदे ओ, नारेबाजी लगातार होआ करदी ऐ। कुछ सिख संगठन जेह्ड़े न, ओह् बी इं'दे अज्ज समर्थन च उतरे न। इ'नेंगी पुच्छने आं कि'यां इ'नें अपना समर्थन दिखदे, केह् दिखदे ओ सर? वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह। अज्ज जेह्ड़ा समर्थन जिला गुरुद्वारा प्रबंधक कमेटी दा राजपूत सभा दे नौजवानां नूं मिलेआ, क्योंकि एह् जेह्ड़ा कारज ऐ, एह् सारें दा सांझा कारज ऐ, क्योंकि राजपूत बेल्ट जेह्ड़ी ऐ, सांबे दे अग्गें पिच्छे ज़्यादा जेह्ड़ी बेल्ट ऐ जम्मू दे बिच बिच, लेकिन उन्हां दा ते टोल प्लाजा फ्री सी, लेकिन ओह् साढ़े लोकां दे लेई, साढ़े जेह्ड़े अमरनाथ दे यात्री हन, वैष्णो माता दे यात्री हन, कठुआ दे लोकां दे यात्री हन, इन्हां आस्तै ओह् प्रोटेस्ट कर रहे सी। लेकिन इस सरकार ने तानाशाही रवैये दे कारण इन्हां ने जेह्ड़े पीसफुली प्रोटेस्ट कर रहे सन, इन्हां नूं चुक्क के सांबे जेल दे विच रखेआ गया और उसदे बाद इन्हां नूं इत्थै कठुआ जेल दे विच लिआंदा गया। अज्ज बदकिस्मती दी गल्ल ऐ साढ़े कठुए शैह्र दी, अगर हॉस्पिटल दे अंदर कोई पेशेंट सीरियस जिसलै जवाब दे जंदा ऐ ते असीं मैडिकल कालेज जेह्ड़ा कि जम्मू रैफर करदे आं, साढ़े जेह्ड़े डाक्टर न जम्मू मैडिकल रैफर करदे न, लेकिन ओह् 1.5 घैंटे दा रस्ता सी, ओह् 4 घैंटे दा रस्ता हो गया। अगर ओह् किते जाम ना लग्गे ते फिर 4 घैंटे दा रस्ता। ते साढ़े जेह्ड़े पेशेंट न ओह् जम्मू दे बिच मजबूरी दे हालात दे बिच उत्थै जाके जेह्ड़े साढ़े लोक न पंजाब दे बिच प्राइवेट हस्पतालां दे बिच धक्के खा रहे न। अज्ज बड़ी बदकिस्मती दी गल्ल ऐ कि एह् जेह्ड़ी साढ़ी सरकार ऐ, जेह्ड़ी कि इक पासे टोल प्लाजा, दूसरे पासे स्मार्ट मीटर, बिजली इं'दे कोलों पूरी होंदी नहीं। बिजली जेह्ड़ी ऐ साढ़े जम्मू कश्मीर दे अंदर जेह्ड़ी ऐ कि पैदा होंदी ऐ, त्यार होंदी ऐ, बाह्र दियां स्टेटां जिस तरह कि पंजाब ऐ, दिल्ली ऐ, हिमाचल ऐ, ओह् 300 यूनिट फ्री दे रही ऐ, लेकिन जित्थै बिजली पैदा हो रही ऐ, जेह्ड़े पैदावार जिन्हां दी प्रोडक्शन ऐ, उन्हां नूं जेह्ड़े कि बिल दबा दब बदो बदी जेह्ड़े कि ठोके जा रहे न और स्मार्ट मीटर लगा रहे न, जेह्ड़ा कि अज्ज इस जेल दे बारे सरकार गी दो टूक केह् सनेहा तुं'दा? सरकार नूं असीं एह् चेतावनी दिंदे आं कि जेह्ड़े साढ़े नौजवान जेह्ड़े न, जेह्ड़े जेलां च, केह् नां, तुसीं अंदर दित्ते दे न, इन्हां नूं बाशर्त इन्हां नूं रिहा कीता जाए और टोल प्लाजा बंद कीता जाए। और मैं कठुआ दे अवाम अग्गें बी एह् अपील करदा कि बगैर जात पात तो उप्पर उठ के, पार्टी पॉलिटिक्स तो उप्पर उठ के, इस वक्त कट्ठे हो के इस बीजेपी दी जेह्ड़ी तानाशाही सरकार ऐ, एह्दे खिलाफ आवाज़ उठानी चाहिदी। बिल्कुल, चरणजीत सिंह भोला होर हे गुरुद्वारा प्रबंधक कमेटी दे एह् प्रधान हे और इ'नें बी अज्ज सिख संगठन ऐ जेह्ड़ा समर्थन दित्ता इ'नेंगी आइयै और इ'नें आखेआ कि राजपूत सभा दे जेह्ड़े सदस्य न उ'नेंगी जेह्ड़ा गैर कनूनी तरीके कन्नै अंदर कीता गेदा और इ'नें मंग कीती ऐ सरकार गी, दो टुक इ'नें जेह्ड़ा सनेहा देई ओड़ेआ ऐ कि जल्दी कोला जल्दी एह् जेह्ड़े नौजवान इ'नें गिरफ्तार कीते, हिरासत च लेदे न, इ'नेंगी जल्दी कोला जल्दी छड्डेआ जा। और इ'नें बाकी समाज गी बी एह् सनेहा दित्ता ऐ कि बेल्ला आई गेदा, हून मौका आई गेदा कट्ठे होइयै लड़ाई लड़ने दा। इस सरकार दे खिलाफ इ'नें आखेआ कि हून खु'ल्लियै मोर्चा खोलना पौना ऐ, तां गै इस सरकार दा तानाशाही रवैया जेह्ड़ा कुतै बंद होना ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। स्वागत है आपका न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल में। मैं हूं विसाल और आप देख रहे हैं धार भी रफ्तार भी। राजौरी जिले के तरियतनामी इलाके में मुसाफिर बस हादसे का शिकार, कम से कम 10 मुसाफिर हो गए जख्मी। तमाम जख्मियों को इलाज के लिए सीएचसी कालाकोट किया गया रेफर। जम्मू कश्मीर के कई इलाकों में तेज हवाओं के साथ मूसलाधार बारिश। मेंढर के सखी मैदान और आड़ी में सैलाब जैसी सूरत हाल। कुपवाड़ा में कई मकानात को पहुंचा नुकसान। लोगों से नदी नालों से दूर रहने की अपील। मेंढर में मुसलसल बारिश ने आवाम की मुश्किलात में एक बार फिर इजाफा कर दिया। मेंढर के सखी मैदान और आड़ी में सैलाब जैसी सूरत हाल पैदा हो गई। मेंढर कस्बे में दोनों अतराफ से नदी के तेज बहाव के बायस सखी मैदान के इलाके में डंपर हादसे का शिकार हो गया। कुपवाड़ा में भी तेज हवाओं के साथ बारिश हुई। तेज हवा के चलते कई मकानों के छत उड़ गए। बट्टाकुंड में तेज हवा ने तबाही बरपा कर दी। यहां पर तेज हवा के बायस कुछ मकानात को नुकसान पहुंचने की इत्तला। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज अस तुसें लेई आए विजयपुर दे बिच और साढ़े कन्नै इसलै बने दे न म्युनिसिपल कमेटी विजयपुर दे पूर्व चेयरमैन और कन्नै गै कन्नै तमाम युवा जेह्ड़े विजयपुर दे न ओह् बने दे न। और गल्ल करचै पिछले दिनें दी, अगर इक मूवमेंट जेह्ड़ी ऐ सांबा जिले बिच दिक्खने गी लब्भा करदी ऐ कि टोल प्लाजे गी जेह्ड़ा सरोर च लग्गे दा नैशनल हाईवे दे उप्पर, उसी चुक्कने दी मंग कीती जा करदी, बंद करने दी मंग कीती जा करदी। और खैर, अगर गल्ल करचै ते युवा राजपूत सभा दी जेह्ड़े सदस्य हे, उ'नेंगी डिटेन कीते गेदा और उं'दी बक्खी दा प्रोटेस्ट कीता जा दा हा, जेह्दे बाद अगर गल्ल करचै ते प्रोटेस्ट बिच केईं अन्य संगठन बी हिस्सा लै करदे न और इ'यै मंग करा करदे न कि उ'नें सदस्यें गी छड्डेआ जा तौले थमां तौले और कन्नै गै कन्नै टोल गी जेह्ड़ा ऐ इत्थूं बंद कीता जा। ते साढ़े कन्नै पूर्व चेयरमैन म्युनिसिपल कमेटी विजयपुर दे दीपक होर बने दे, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। तुस कि'यां दिखदे ओ, अज्ज तुसें प्रैस कांफ्रेंस कीती ऐ और इस मुद्दे गी लेइयै कीती ऐ कि टोल जेह्ड़ा ऐ, तुसें बी आखेआ कि हटना चाहिदा, जे टोल जेह्ड़ा ऐ अगर कनूनी तौर पर दिक्खेआ जा ते नेईं लग्गेगा, केह् मंग करगे तुस और केह् कुछ अज्ज इत्थूं सनेहा देगे? दिक्खो जी, इक ते सब तों पैह्लें मैं तुसेंगी जेह्ड़ा चंद्रयान 3 ऐ, ओह्दी मुबारकबाद दिन्ना पूरे हिंदुस्तान गी। इक बड़ी बड्डी उपलब्धि ऐ और बड़ा बड्डा इसलै हिंदुस्तान गी दस्सी ओड़ेआ कि पूरे वर्ल्ड गी दस्सी ओड़ेआ कि हिंदुस्तान केह् ऐ। ते उसदे बाद टोल दी जेह्ड़ी गल्ल करनी ऐ, बिल्कुल गल्ल स्हेई ऐ कि टोल दा जेह्ड़ा इस टाइम म्हौल बना करदा ऐ, बहुत ज़्यादा गलत ऐ। और खास करियै अगर बन टोल प्लाजा ते ठंडी खूही टोल प्लाजा, इसदा जेह्ड़ा डिस्टेंस ऐ, अगर ओह् फालो निं करदा ते फिर टोल ते पैह्ली गल्ल ते लगाना ही निं चाहिदा, पैह्ली गल्ल ते एह् ऐ। और सवाल इस गल्ल दा ऐ कि अगर साढ़ा रोड जेह्ड़े इसलै टुट्टे दे न, साढ़े पुल टुट्टी गेदे न, ते टोल फिर क्यों एह् स्टार्ट करा दे न? एह् इक बहुत ज़्यादा गलत गल्ल ऐ। और मिगी कुतै ना कुतै एह् लग्गा दा कि ब्यूरोक्रेसी जेह्ड़ी ऐ, ओह् हावी होई चुकी दी ऐ पूरी तरह। और कुतै ना कुतै जेह्ड़ी साढ़ी एडमिनिस्ट्रेशन बैठी दी ऐ, भामें ओह् डीसी सांबा होए ते भामें ओह् एलजी साह्ब होन, मिगी लगदा कि इ'नेंगी, इं'दी केह् सोच ऐ, सानूं समझ निं आ दी ऐ। और साढ़े लोक इसलै इन्ने परेशान होई गेदे न, और जेह्ड़े लोक सफर करा करदे न, इसलै पूरा रोड टुट्टे दा, जगह जगह खड्डे पेदे न, और रोड नेईं ते फिर टोल नेईं, सिद्धी जी गल्ल ऐ। टोल ते पैह्ली गल्ल ते लग्गना निं चाहिदा, अगर लाए दा बी ऐ ने ते कम से कम उसी फिलहाल जिन्ने तक रोड कंप्लीट निं होंदा, उन्ने चिर टोल बंद होना चाहिदा। ते गल्लबात एह् कि साढ़े जेह्ड़े शेर न, युवा दे जेह्ड़े साढ़े राजपूत जेह्ड़े शेर बैठे न, उ'नें इक मुहिम शुरू कीती। बड़ी अच्छी गल्ल ऐ। अस बी बड़ी कोशिश करा दे आं, असें बी बड़ी कोशिश कीती ऐ कि इस टोल गी इत्थूं पुटवाया जाए। और मैं जिस टाइम प्रेसिडेंट हा म्युनिसिपल कमेटी दा, उस टाइम जिसलै टोल शुरू होआ हा, उसलै जेके 21 नंबर आह्ले कोल टोल लैंदे हे और उसदे बाद इ'नें केह् आखेआ कि पास बनाओ जी 280 रपेऽ दा। ते उसलै मौके दे प्रेसिडेंट हा, उस टाइम बी मैं फाइट कीती। फाइट करने बाद उस टाइम डीसी साढ़े रोहित खजूरिया हे, उं'दे कन्नै बी असें मीटिंगां कीतियां, मीटिंगां करने बाद असें प्रैस कांफ्रेंस बी कीतियां। उस टाइम केह् होआ कि कोतवाल साहब साढ़े एसडीएम हे, उं'दे कन्नै मीटिंग करियै असें उस टाइम दी गल्ल सनां, अज्ज कोला 3 साल पैह्ले दी, एह् मेरे कोल नोटिस पेदा, एह् तुस दिक्खी सकदे ओ। उस टाइम असें जेह्ड़ी लड़ाई लड़ी ही, एह् पूरी असें प्रैस कांफ्रेंस जेह्ड़ी कीती ही, ओह्दे च सानूं जेह्ड़ा जेके 21 नंबर बिल्कुल फ्री कीता हा। उस टाइम होंदा केह् हा कि लाइनां लगदियां लम्मियां लम्मियां, ते साढ़े जेह्ड़े सांबा डिस्ट्रिक्ट लोक बड़े परेशान होंदे हे। ते फिर असें केह् कीता कि जेह्ड़ी लाइन ऐ साढ़ी, जेह्ड़ी स्पैशल लाइन ऐ, उसदे बिच असें जेह्ड़ियां गड्डियां जेह्ड़ियां सारियां उत्थै इंटर कराइयां। ते साढ़ी कोशिश ते एह् ऐ कि पैह्ली गल्ल ते टोल इत्थै होना निं चाहिदा, और दूसरी गल्ल जेह्ड़ी इसलै अग्ग लग्गी चुकी दी ऐ पूरे साढ़े जम्मू कश्मीर च, और इसी दिखदे होई एलजी साहब ने इनिशिएटिव लैना चाहिदा और जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा टोल ऐ इसी बंद करना चाहिदा, क्योंकि ऐसा निं होऐ कि हालात ज़्यादा खराब होई जान। क्योंकि साढ़े जेह्ड़े इसलै युवा राजपूत दे जेह्ड़े कुछ लोक जेह्ड़े न, उ'नेंगी अंदर कीते दा ऐ, बिल्कुल नजायज़ गल्ल ऐ, उ'नेंगी अंदर निं करना चाहिदा। और उ'नें कोई क्राइम निं कीता। साढ़ी डैमोक्रेसी ऐ, साढ़ा देश आज़ाद ऐ, एह्दे च कोई बी बोली सकदा, सारें गी बोलने दा हक्क ऐ। ते गल्लबात ऐ कि में एह् आखङ कि एलजी साहब गी आखङ और एडमिनिस्ट्रेशन गी आखङ, खास करियै साढ़े एसएसपी साहब जेह्ड़े बेनाम दोश न, इ'नेंगी बी मैसेज देङ कि प्लीज़ जिन्नी जल्दी होई सकदा उ'नें लोकें गी छड्डो। और जेह्ड़ा साढ़ा टोल ऐ विजयपुर आह्ला, इसी फिलहाल ताईं बंद करो। और अगर कानून है, अगर तुहानू लगदा कि कानून है, कानून दे दायरे कन्नै दिक्खो कि क्या एह् टोल साढ़े सरोर बिच, साढ़े अपने ठंडी खूही च फाल करदा कि नेईं करदा। अगर एह् फाल नेईं करदा ते इसी फिर इत्थै टोल रक्खने दा हक्क ही कोई निं ऐ, टोल ते इत्थै होना निं चाहिदा जी। तुस भारतीय जनता पार्टी दे युवा नेता ओ। इत्थूं विजयपुर दी अगर गल्ल करचै ते तुस लीड करदे ओ इत्थूं विजयपुर चा, कन्नै तुस एक्स चेयरमैन बी रेह्। क्या तुसें अपने पार्टी नेतें कन्नै गल्ल कीती ऐ कि एह् दिक्कत आवा करदी ऐ, सानूं आने आह्ले दिनें च मुश्किल पैदा कर सकदी ऐ? दिक्खो जी, में खु'ल्लम खु'ल्ली गल्ल करङ, पार्टी दे नेता जेह्ड़े न पूरा जोर ला करदे न, पूरी कोशिश करा दे न। एमपी साहब कन्नै साढ़ियां किन्नियां मीटिंग होई गेइयां न, उ'नें बी अपना पूरा जोर लाए दा। लेकिन कुतै ना कुतै जिसलै मिगी लग्गा दा कि साढ़े जेह्ड़े एलजी साहब न, इं'दा कोई मर्जी निं ऐ कि इत्थूं टोल पुट्टने दी, और क्यों मर्जी निं ऐ, मिगी समझ निं आ दा। गल्लबात ऐ कि अगर टोल दा इसलै मेरे ख्याल च में सुनने दी बी गल्ल आई कि जेह्ड़ा टैंडर ऐ टोल दा, ओह् साढ़े गडकरी साहब जेह्ड़े न, जेह्ड़े नितिन गडकरी साहब जेह्ड़े रोड परिवहन मंत्री जेह्ड़े न, उ'नें एह् गल्ल बोली ही कि जेह्ड़ा टोल लग्गे दा ऐ, सरोर दे बिच जेह्ड़ा टोल लग्गे दा ऐ, ओह् इनलीगल ऐ। उसे तुस बी आखेआ होना, दिक्खेआ होना, सुनेआ बी होना कि संसद बिच उ'नें बोलेआ हा। अगर साढ़े बीजेपी दे एड्डे बड्डे लीडर एह् गल्ल बोली ही, जेह्ड़े कि पूरे रोड दे इसलै रोड दी देख रेख दिक्खा दे न, उ'नें एह् गल्ल बोली कि रोड जेह्ड़ा ऐ, टोल प्लाजा जेह्ड़ा लग्गे दा, एह् बिल्कुल इनलीगल ऐ, ते फिर मिगी कोई समझ निं आ करदी ऐ कि एह् टोल लग्गे दा क्यों ऐ, है ना? ते मेरे आखने स्हाब, मेरे स्हाब कन्नै ते गल्ल ऐ कि साढ़े एलजी साहब ने ते इलैक्शन इत्थै निं लड़नी ऐ जम्मू कश्मीर च, ते इलैक्शन जेह्ड़ी असें लोकें गै लड़नी ऐ, बाकियें ने लड़नी ऐ। उं'दे ताईं कुतै ना कुतै कंडे खलारने दी पूरी कोशिश करा दे न। में मोदी साहब अग्गें रिक्वेस्ट करना ऐ कि जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा इसलै म्हौल ऐ, बड़ा ज्यादा खराब होई चुके दा ऐ, और खास करियै टोल जेह्ड़ा ऐ, इ'नें इन्नी अग्ग लाई ओड़ी दी ऐ। और गल्ल बी बिल्कुल जायज़ ऐ, अगर इत्थै टोल फाल ही निं करदा, साढ़े जेह्ड़े एमपी साहब जेह्ड़े बैठे न, नितिन गडकरी साहब बैठे न, उ'नें गल्ल बोली संसद च कि एह् टोल असें इमीडिएटली जेह्ड़ा इसी शिफ्ट कराई ओड़ना, इसी खत्म कराई ओड़ना, इत्थै फाल ही निं करदा ऐ, ते फिर टोल क्यों ऐ? ऐसा केह् होआ दा? जां क्या जेह्ड़ा रेवन्यू जेह्ड़ा आ दा, 30 लक्ख रपेऽ दा म्हीने रेवन्यू आ दा, रोज दा 30 लक्ख रपेऽ आ दा, एह् जेह्ड़ा पैसा आ करदा जां इन्ना रेवन्यू आ दा, एह् करा दे केह् न? में तां आखना इक जांच होनी चाहिदी, और जेह्ड़ा बी एह् दोशी ऐ, उसी जेह्ड़ा स'जा मिलनी चाहिदी ऐ, क्योंकि लोकें दी खून पसीने दी कमाई जेह्ड़ी ऐ, सिर्फ नजायज जा दी ऐ, और खास करियै रोड टुट्टे दा, उसदे बाद तुस टोल लै दे ओ, बिल्कुल गलत गल्ल ऐ। एह् बर्दाश्त होने दे, अस इस गल्ल गी बिल्कुल बर्दाश्त निं करगे। और दिक्खो, गल्लबात एह् ऐ कि पार्टियां ताइयें चलदियां जदूं लोक होन, ते अगर लोक निं ऐ ते पार्टियां कन्नै जीरो न। ते अस गल्ल गी शाना मशाना, अस लोकें कन्नै बिल्कुल खड़े आं। राजपूत सभा दे जेह्ड़े साढ़े शेर न, अस उं'दे कन्नै बी खड़े आं। अस इक्को गल्ल मैसेज देना चाह्न्ने आं न्यूज़ 18 दे माध्यम कन्नै कि प्लीज़ प्रोटेस्ट करो, लेकिन साइलेंट प्रोटेस्ट करो, किसे कन्नै नुकसान निं करो। सरकारी जगह ऐ जां सरकारी गड्डी होई जां प्राइवेट गड्डी ऐ, तोड़ फोड़ मत करो। राइट ऐ साढ़ा, लड़ो, लेकिन जिन्ना बी लड़ना ऐ, लेकिन पीसफुली लड़ो। प्रशासन दी बक्खी दी अगर गल्ल करचै ते बयान आवा करदे, जि'यां तुसें बी सुने ना पिछले दिनें, एलजी जम्मू कश्मीर उं'दा बी इक बयान आया हा कि अस गल्ल करा करदे आं गौरमैंट ऑफ इंडिया कन्नै ते कुछ चिर जेह्ड़ा ऐ इसी बलगना चाहिदा और अस टोल जेह्ड़ा करगे, ओह्दा बी कोई अल्टरनेट अस कढगे। क्या लगदा कि राजपूत सभा आह्लें गी बलगना चाहिदा हा जां जेह्ड़े हून प्रोटेस्ट होआ करदे उ'नेंगी बलगना चाहिदा हा कि डिसीजन केह् आंदा प्रशासन दी बक्खी दा जां गौरमैंट ऑफ इंडिया केह् डिसीजन दिंदी ऐ जम्मू कश्मीर दे प्रशासन गी? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि इक जख्म जेह्ड़ा ना, ओह् चलो बधी जाए ना, तो कम्म खराब होई जंदा। छोटा जख्म होऐ ते चलदा, हून जख्म जेह्ड़ा जे ज्यादा बधी चुके दा, ते अस एह् गल्ल आखने आं कि कम से कम एडमिनिस्ट्रेशन गी सीरियसली और जल्दी लैना चाहिदा। जेह्ड़ा कम्म 2 दिनें च होना, ओह् 6 म्हीने बाद करगे ते उत्थै कम्म चलना निं ऐ। और इ'नें बड़ा ही ज्यादा स्लो, स्लो, स्लो कम्म कीता। एह् जेह्ड़ा कम्म ऐ, कम से कम 4, 5, 6 म्हीने पैह्लें होना चाहिदा हा, लेकिन देरी कन्नै कीता इ'नें, और उसदा खामियाजा अज्ज अस भुगता दे आं। और बहुत बड्डा नुकसान जेह्ड़ा साढ़ा जम्मू कश्मीर सानूं लब्भा दा ऐ। और आने आह्ले टाइम च असैंबली इलैक्शन बी आ करदियां न, और मिगी कुतै ना कुतै इ'यां लग्गा दा कि शायद कुतै जेह्ड़ी मोदी सरकार ऐ, इसी कुतै बदनाम करने दी पूरी पूरी जेह्ड़ी रणनीति ओह् चला करदी ऐ, अंदरों अंदर चला दी ऐ। हून अंदर कौन खरा करा दा रणनीति, केह्ड़ा बंदा षड्यंत्र रचा दा, सानूं पता निं ऐ, लेकिन कुतै ना कुतै साढ़ी छवि खराब करने दी कोशिश होआ दी ऐ। अज्ज तुस दिक्खो, विजयपुर च एम्स एड्डा बड्डा हॉस्पिटल बना दा, किन्नी डेवलपमेंट होई, किन्ने पुल बनाए न, किन्ना कुछ होआ दा, लेकिन गल्लबात एह् कि इक टोल जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा इनलीगल लग्गे दा, इसी हटाने ताईं जद्दोजहद चला दी ऐ। और में मोदी साहब अग्गें डायरैक्ट रिक्वेस्ट करङ, अगर मेरी वीडियो अगर मोदी साहब दिखदे न, ते में रिक्वेस्ट करङ कि प्लीज इस टोल गी इत्थों बिल्कुल खत्म करो, क्योंकि एह् खत्म होग ते लोकें गी बी राहत मिलनी ऐ। और गल्लबात एह् कि अगर साढ़े सेंटर दे मिनिस्टर जेह्ड़े न, में फिर आखां कि नितिन गडकरी जेह्ड़े मिनिस्टर न, उ'नें एह् गल्ल बोली दी कि जेह्ड़ा इलीगल टोल लग्गे दा टोल प्लाजा, एह् चुक्कना चाहिदा, इसी चुक्कना चाहिदा। बिल्कुल, हून ते भारती जनता पार्टी दे जेह्ड़े युवा नेता न, ओह् बी सामनै आवा करदे न और इ'यै गल्ल गला करदे न कि जेह्ड़ा कि इस टोल जेह्ड़ा ऐ गैर कनूनी तौर उप्पर लग्गेआ गेदा इत्थै, ते इसी जेह्ड़ा हटाया जा, जिसी लेइयै लोकें गी बड़ी परेशानी आवा करदी। और रोड हैनी ऐ फिलहाल, रोड खराब ऐ, रोड दी हालत जेह्ड़ी खस्ता ऐ, और टोल गी खत्म कीता जा। और जेह्ड़ी एह् इक मूवमेंट चला करदी ऐ, अगर टोल बंद कीता जा ते मूवमेंट जेह्ड़ी ओह् खत्म होई सकदी ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। टोल प्लाजा दे उप्पर इस बेल्लै मामला काफी ज्यादा तूल पकड़ी जा दा ऐ। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे अलग-अलग जिलें बिच जेह्ड़ी ऐ रोष रैलियां कड्ढियां जा दियां न और युवा राजपूत सभा दा जेह्ड़ा समर्थन जेह्ड़ा ऐ ओह् हर पासै जेह्ड़ा कीता जा दा ऐ। लेकिन रियासी दे बिच इस बेल्लै अलग गै इक जेह्ड़ी मुहिम जेह्ड़ी ऐ इक चलना शुरू होई चुकी दी ऐ, यानी कि बन टोल प्लाजा रियासी आस्तै इक इस बेल्लै काफी ज्यादा ज्वलंत मुद्दा बनी चुके दा कि बन टोल प्लाजा दे उप्पर रियासी दे लोकें कोला काफी ज्यादा पैसे जेह्ड़े न वसूले जंदे न। ते एह्दे उप्पर केई बारी पैह्ले बी लीडर जेह्ड़े गल्लबात करी चुके दे न। रियासी दी जनता हून इस बेल्लै मनोज सिन्हा दा विरोध करा दे न, जेह्ड़े जम्मू कश्मीर दे जेह्ड़े इस बेल्लै उपराज्यपाल न। ते राहुल मेरे कन्नै इस बेल्लै गल्लबात करने आस्तै मौजूद न, लोकें दे बिच जुड़े दे रौंह्दे और लोकें दी जेह्ड़ी गल्लां बाह्र आ दियां न, ओह् उं'दे उप्पर बी जेह्ड़ी ऐ गल्लबात जरूर करगे। ठंडी खूही टोल प्लाजा जेह्ड़ा ओह् इस बेल्लै सुर्खियें च ऐ। हून एह्दे कन्नै कन्नै हून रियासी दे लोक जेह्ड़े न बन टोल प्लाजा गी बी लेइयै जेह्ड़ी ऐ मनोज सिन्हा हुंदा विरोध करना शुरू करी चुके दे न। राजपूत सभा दा जेह्ड़ा ऐ ओह् सपोर्ट बी करा दे न। केह् लग्गा दा तुसें गी, किस स्हाबै दी रणनीति हून रियासी लोक अपनाने आह्ले न? जी बिल्कुल, अज्ज कोला एह् मुहिम जेह्ड़ी रियासी लोक केईं जगह असें दिक्खेआ, सलाल बिच बी प्रदर्शन होए सरकार दे खिलाफ, और उं'दा बी एह् आखना कि बन टोल प्लाजा इक ऐसा मुद्दा ऐ जेह्दे आस्तै बड़ी देर पैह्ले जेह्ड़ी एजिटेशनां रियासी बिच बी होइयां हन, सिग्नेचर कैंपेन बी चलाई गे हे, लेकिन सरकार जेह्ड़ी ऐ ओह् गल्ल मन्नने गी त्यार निं ऐ ही। मुद्दा एह् ऐ कि रियासी दे लोक जेह्ड़े न ओह् नैशनल हाईवे दा, जेह्ड़ा जम्मू श्रीनगर नैशनल हाईवे ऐ, एह्दा 10-12 किलोमीटर हिस्सा यूज़ करदे न, लेकिन टोल उन्ना गै दिंदे न जिन्ना टोल जेह्ड़ा ओह्, अगर बंदा उधमपुर धोड़ी बी जा दा जां नाशी टनल धोड़ी जा दा, उन्ना गै टोल देना पवा दा। होर एह्दे बिच जेह्ड़ा एजिटेशनां होइयां हन पैह्ले, ते कटरे दे लेइयै नौ देवियें धोड़ी लोकें दे जेह्ड़े पास ऐ हे ओह् बनी गे, लेकिन अग्गें आह्ले लोक अज्ज बी महरूम और जेह्ड़ा ओह् टोल ओह् देआ दे न। और सड़कें दी हालत तुसेंगी पता ऐ, नैशनल हाईवे 144 पर, कटरा शिवखोड़ी पर किस स्हाबै दी हालत ऐ। और लोक अज्ज बी इ'यै आखा दे कि साढ़े कोल बी शिड़क नेईं ऐ, फ्ही असें टोल किस गल्ल दा देआ ने? और एह्दे पर जेह्ड़े लीडर न, ओह् जेह्ड़े फिलहाल जेह्ड़े बड्डे, जेह्ड़े भाजपा दे लीडर न खासकर, ओह् चुप्पी साधे दे न। और केईं लोक जेह्ड़े अग्गें आंदे न, उ'नेंगी बी दबाइयै जेह्ड़ी ऐ बीजेपी ज्वाइन कराई लैंदी, फिर ओह् जेह्ड़ा चुप्प होई जंदे। लेकिन मुद्दा एह् गरमाए दा और आने आह्ले टाइम च लग्गा दा कि एह् मुद्दा हून तूल पकड़ी सकदा। बन टोल राहुल, प्लाजा, इक ठंडी खूही जेह्ड़ा सरोह टोल प्लाजा आह्ला मुद्दा एह् सुलझे दा नहा, हून बन टोल प्लाजा दा बी रियासी दा जेह्ड़ा शुरू होई चुकी दी ऐ मुहिम, विरोध प्रदर्शन शुरू होई चुके दे। सरकार दी नेगलिजेंसी एह् लग्गा दी तुसें गी, जां इं'दी, जेह्ड़े जम्मू कश्मीर दे बिच भाजपा दे नेता बैठे दे, इं'दी जां सुनवाई निं? इक तरफ भाजपा आखा दी कि हां, नजायज कीता जा दा, लेकिन दूई तरफ केंद्र च सरकार बी उं'दी बैठी दी ऐ, फिर क्यों केंद्र थमां गै ऐसा आर्डर नेईं कड्ढेआ जाई सकदा कि जेह्ड़े लोकें दे जेह्ड़े वैलफेयर आस्तै होऐ? दिक्खो जी, एह् जेह्ड़े पार्लियामेंट बिच बयान जेह्ड़े आंदे न, उ'ऐ जेह्ड़े भाजपा आस्तै जेह्ड़ा ओह् फांसी दा फंदा बना दे न, की कि एह् पार्लियामेंट च गै बयान जेह्ड़े आंदे न कि 60 किलोमीटर दे अंदर जेह्ड़ा दो टोल नेईं होई सकदे, जां ते सरोल टोल प्लाजा ठंडी खूही आह्ला जेह्ड़ा ओह् इलीगल ऐ, जां फिर बन टोल प्लाजा इलीगल ऐ, जां फिर लखनपुर आह्ला इलीगल ऐ, कोई ते इलीगल ऐ, लेकिन जनता कोला सारे लैते जा दे, पैसे लै दे। और बन टोल प्लाजा दा मुद्दे पर अज्ज बार एसोसिएशन बी बोली ऐ ते सलाल बिच बी प्रोटेस्ट होए न, होर बी लोक लीडर जेह्ड़े बोलना शुरू होई दे। और लोकें गी एल्लै जेह्ड़ा एह् अपने आप गी ठगा हुआ लोक जेह्ड़ा ओह् मसूस करा कि असेंगी जेह्ड़ा ठग्गियै जेह्ड़ा पैसे लैते और लै दे बी हैन। और लगातार एह् मुहिम जेह्ड़ी ऐ 300 दे करीब, 300 दे करीब पैसा जेह्ड़ा ओह् लेआ जंदा। हालांकि रोड जेह्ड़ा रियासी दे लोक बड़ा घट्ट यूज करदे, और रियासी दे लोकें गी तुसेंगी पता कि रोड जेह्ड़ा ओह् नैशनल हाईवे 144 किस स्हाब दा जेह्ड़ा ओह् मिले दा। बिल्कुल, इ'यै ते लोकें गी बिच जेह्ड़ी ऐ एल्लै गुस्सा ऐ कि पूरा नैशनल हाईवे 144 जेह्ड़ा ओह् कटरे डिवीजन जित्थां खत्म होई जंदा पीडब्ल्यूडी दा, ओह्दे अग्गें जेह्ड़ा पूरी खस्ता हालत ऐ शिवखोड़ी धोड़ी। बिल्कुल, लोकें गी अजकल लोक पछाना दे निं हैन कि खड्डे बिच चला ने जां रोड बिच चला ने। नेता चुप्प न, प्रशासन जेह्ड़ा ओह् अपने होर होर जेह्ड़ा आश्वासन देई जंदा ऐ, लेकिन लोक जेह्ड़ा ओह् परेशान न। लोक आखा दे कि असें अगर बन टोल प्लाजा पर बी टोल देना, ठंडी खूही बी देना, लखनपुर बी देना, सड़कां इ'नें सरकारें देनियां नेईं। ते अगर बड्डी एजिटेशन होंदी ते फिर मनोज सिन्हा हुंदे आस्तै जेह्ड़ी मुश्किलां होर इस बेल्लै बधा दियां न। जी। बधी जा दियां, बिल्कुल। राष्ट्री राजमार्ग प्राधिकरण इस बेल्लै जेह्ड़ा ओह् जनता दे आड़े हत्थों इस बेल्लै दिक्खेआ जा दा, झत्ती चढ़े दा ऐ और रियासी दी जनता हून इक नमीं मुहिम जेह्ड़ी ऐ ओह् शुरू करने जा दी ऐ। रियासी दी जनता जेह्ड़ी ऐ कैंपेनिंग चलाना पैह्लें बी शुरू कीती ही, हून इस बारी फिरी ऐ सरोर टोल प्लाजा दे कन्नै कन्नै हून बन टोल प्लाजा गी बी जेह्ड़ा ऐ कुतै ना कुतै जेह्ड़ा तूल मामला जेह्ड़ा हून पकड़ना शुरू होई चुके दा ऐ। मनोज सिन्हा हुंदे खिलाफ विरोध प्रदर्शन कीता जा दा और ओह्दे कन्नै कन्नै गै केंद्र सरकार दे खिलाफ बी कुतै ना कुतै नाराजगी जेह्ड़ी ऐ ओह् जताई जा दी ऐ। इक तरफा भाजपा जेह्ड़ी ऐ ओह् ट्वीट दे उप्पर, सोशल मीडिया दे उप्पर, प्लेटफार्म दे उप्पर एह् जरूर मन्ना दी ऐ कि बिल्कुल गलत कीता जा दा, नाजायज पैसे जेह्ड़े न ओह् ले जा दे, बिना रोड दी फैसिलिटी मिले दे पैसे ले जा दे न। इस्सै चीज दा जेह्ड़ा विरोध लगातार लोक जेह्ड़े न हून किया जा दे न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। स्वागत है आपका न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल में। मैं हूं विशाल और आप देख रहे हैं धार भी रफ्तार भी।